भाई जो ताकि रहल बालू होने देख रहल बा ई जान तो लोग बड़का ब्लॉगर है लेकिन कोनो बात ना एगो लोग का पता कि दुई एगो सब्सक्राइबर तो भाई जी लोग हमनी के आइल ने जड़ी लेवे खातिर हरिओम के पैर टूटल बा आ उ जड़ी ले आवते समय एगो चीज लौक गिला हमनी के जौन कि हमनी के गांव से हमेशा खातिर विलुप्त हो गिल बा और वो सबके हमनी देखावल चाहतन कि वो चीज क्या हटे। तो जय श्री राम भाई जी लोग हमनी के जात तनी जा हम और मनी आरा जाए से पहले हमनी के पेट पूजा करे बैठल बनी जा ब्रह्मपुर रेस्टोरेंट में आ छोले भटूरे खा रहल बनी जा आ बहुत बढ़िया आनंद आइल है छोला भटूरा खा के। तो हमनी के मेन मकसद बा हमनी के जा रहल बनी जा आरा ऐसे जा तनी जा काहे कि हमनी के जौन इलेक्ट्रिक स्कूटी रहली है उ बिगड़ गइल बिया बिगड़ इन द सेंस कि बैटरी ओकर खराब हो गइल बा। हम मिस्त्री से बात कैनी है तो बोल रहे हैं कि बैटरी या चार्जर लेके आइब तोरा बने लायक होई तो बना देब जा आ ना बने लायक होई तो वारंटी क्लेम करके पटना भेज देब जा। देखते देखते आगे नहीं जा रहा ना मनी आप जातो बनी जा इतना कम समय खातिर फर्स्ट टाइम आइल बनी जा समय नहीं के हमनी फिर हमनी गाड़ी के बैटरी देवे करला भाई जी लोग तो हमनी के बैटरी दिया गई अब जा तनी जा फोन आई तो आवल जी आ रहा फिर एक दो दिन बाद। इस चीज़ से हमने के सीख मिलता है कि पढ़े वाला कहीं पढ़ ले। छुरी देले बनो ना वो छुरी के दोसर बा अब मैं देला सा नल लगा। हैप्पी बर्थडे टू यू हैप्पी बर्थडे टू यू थमरी में लो हैप्पी बर्थडे टू यू हैप्पी बर्थडे टू यू भैया हैप्पी बर्थडे टू यू। अब क्या बात तुम लेके हाँ तो भाई जी लोग हमनी के आइल ने जड़ी लेवे खातिर हरिओम के पैर टूटल बा आ उ जड़ी ले आवते समय एगो चीज लौक गिला हमनी के जौन कि हमनी के गांव से हमेशा खातिर विलुप्त हो गिल बा और वो सबके हमनी देखावल चाहतन कि वो चीज क्या हटे लेना बस और चीज हई ह इ चीज के रुआ सब अगर देहाती हो खम ठेठ ह तब पहचानत हो खब इ चीज के नाम ह का कहल जाला भाई काना के पतई गिरवच बन लायक और आ वो सुंदर बनल में भाई जी लोग कि अगर बन के रुआ सब छिपा में आ जाऊनु तो मुर्गा मछली या कुल जितना नॉनवेज चीज बा वो फेल हो जाई। तो हमन के ब्राह्मण ये कुल खा के आ मौज करनी जा तो रउआ सब ट्राई करी जा आ बहुत बढ़िया लगेला। भेज से बढ़िया कोनो चीज नहीं है हमनियों के गाँव में पहले होत रहे लेकिन अभी के डेट में नहीं जहाँ से भी हो वो आके जाले तुले में जा बहुत देखी आई सब बहुत भाई पूरा एरिया में एगो चाचा रहे हैं तो हमनी के लागल हनु कि खेती भइल बा एक और काहे कि असही खेती होखेला कोनो खेत में तो होला ना जहाँ पानी पोखरा होखेला उ जब एकर खेती होखेला तो हमनी के लागल हनु कि बेचे उचे खेती भइल बा लेकिन चाचा रहे हैं तो पूछाइल हम कैसे तो कहला कि ना जब तुरे के तूरी सब है कोनो बात नहीं के बोली तो और ही बता दी हम कहाँ बा तो हमनी के जैसे इतना सदी ना हमनी से जीवन भर तो उतने हमने कदी काफ़ी बाटे और ही बाकी जहाँ कहीं होई तो हमनी के बाद में आके तूर ले बहुत लियावे के भाई बगेन हाँ हमनी के बगेन तो हमेशा आना जाना बाटे काहे कि बगेन हमनी के असली मार्केट है भाई जी लोग। तो हमनी के अब ढेर हो गिल माल कुल मिला के हमनी के 100 गो पीस हो गिल बा बेसी हो गिल बा। तो हमनी के जाता नहीं जा माई हमार बनाई हाई हमार बेटा दोनों खैया सा खा के रोज के बतावल जी कैसन लागत है हो गिल के तो गिरा मछली कहाँ कि बड़ा हमनी के शौक से नहीं है तुरे खातिर भाई लोग हमनी के पता रहे एक जगह आदमी बतैले हैं तो हमनी के आ गई नहीं है जा हमनी के असली मोटिव ये रहे कि हरिओम के जड़ी लेवे के रहा है गोड़ में लगावे खातिर। तो हरिओम का ऑपरेशन बहुत सक्सेसफुल हो गई बा बढ़िया से हाँ क्या अब हरिओम जब काना के पता ही तुर रहा बने तो इसका मतलब ये है कि हरिओम का सक्सेस हो गया है ऑपरेशन बहुत अच्छे से। तो हम लोग क्या करेंगे कि अब गांव के लिए प्रस्थान करेंगे और आप लोगों को ये भी बताएंगे कि काने का पतई बनने के बाद
उसका जो गिरवच का रूप होता है वो कैसा होता है तो आप लोग देखेंगे। आप वीडियो में बने रहें साथ तक। तो भाई जी लोग हमनी के काना तुरल हो गई ना रे तो हरिओम। हाँ हो गई कहना पूरी तुरंत। आ हरिओम के केहू जानत हो कि काना निखन तुर सकत, लेकिन हरिओम में सबसे अधिक अंदर घुस घुस सबसे अधिक तुरे वाला हरिओम रहे। विजेता हम ही बने। तो हमनी के हो गई भाई जी लोग सब बन उन गईल। अब घरे गईला के बाद कैसे बनल काना है तो हमने हल्का फुल्का डिस्टर्बेंस होता तो उससे कोनो बात नहीं है। भाई करी और टकला भाई तो हमनी के अब जाता नहीं जा, अब सब ना बोलब जा, ना, बिल्कुल भी ना। बिल्कुल ना बिल्कुल। संस्कारी परिवार के लिए इज्जत बहुत ज्यादा करना जाने के हाँ। बहुत थोड़ा बहुत रहा तो ठीक बा हमनी चलता नहीं जा। होते भाई जो ताकि रहल बालू होने देख रहल बा ई जानत लोग बड़का ब्लॉगर है, लेकिन कोनो बात ना। लेकिन एगो लोग क्या पता कि दुई एगो सब्सक्राइबर इन लोग का झाट पता बा कि हम 58 को सब्सक्राइबर बा हमनी के। बड़ा बड़ा भोकाल बढ़ जाली उहे देखत से कि भाई बड़ा ब्लॉगर बड़ा देता का नहीं पता चलता सारे क्या करता रे कित। हाँ एकरा से बांध बढ़िया से भाई। बाहर रे कित बा हार मत दिए बाटा रे। जब को तो फटत है। हाँ बस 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 हौ लइके बा भाई जी लोग देखत ला से हमनी के लुका लुका के। ये पता ही कहूं गिरे ओकनी के इहे लागत नु होई कि हमनी के मिलियन सब्सक्राइबर बने, लेकिन हमारा ऑडियंस के कहवा बुझा तक को सब्सक्राइब करी। 58 को हमारा ऑडियंस 58 के बने, लेकिन तब कॉन्फिडेंस मिलियन वाला बाटे काहे कि हमारा 58 को सब्सक्राइबर मीन्स कि 58 मिलियन हमार एक को सब्सक्राइबर 10 मिलियन के बराबर बाटे। इतना रिस्पेक्ट हम जीवन भर देव होकर चाहे मत होकस अपना हमेशा रही भाई जी लोग। कट गया ये हरियाणा हाँ ये बढ़िया उपाय बा। खचर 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 कर रहा छुरी से ऐसे बढ़िया नहीं भाई, हर एक चीज बाटे ऑटोमेटिक। हाँ ना यहाँ का गोलगप्पा यहाँ का बढ़िया लगला हमनी के हमेशा खानी है। तो हमनी के चल रहा बा चैत नवरात्रि के तैयारी। चैत में जो नवमी होखेला नवरात्रि ओकरे तैयारी चल रहा बा। आहे दे सब पानी उन्हें छिड़काइल है, कीर्तिमान पानी छिड़कले हैं। कहाँ कि आज के दिन हमनी के हिंदू के मानल है कि मैया हमनी के घरे आवेली, यही साफ सफाई पानी उन्हें छिड़क के सब कुछ होखेला। आज जगराता भी होला भाई जी लोग मंदिर पे हमनी के काली माई के। तू दिखाई जरूर सबके कि रात में कैसे रात जागा होखेला और फिर काल सुबह में हमनी के पूजा ही होगी माता जी के, तो सब दिखाओ जी। ठीक बा, काल में नया ब्लॉग में नई उम्मीद नई शुरुआत के साथ। फिलहाल के लिए जय श्री राम। जिया जिया हो बिहार।